ऐप का नाम क्या है? मिक्स्ड बाय डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। हमके फंसा 100 नंबर बोला के दिहलू तू हमके फंसा 100 नंबर बोला के कहलू कि आजा राजा चुमा दे हम लुटा के दिहलू तू हमके फंसा 100 नंबर बोला के तू हमके फंसा 100 नंबर बोला के झूठे कहिला हमके कोही क्रिया होखा के। डीजे संदीप राजनीति मोबाइल नंबर है 950101 आपका घर कहाँ है? हाड़ी ओम नगर गाजीपुर। तमकुरी राज कुशीनगर। तोहरा पे दादा हमें करब न ज्यादा लाख क्रिया तू खा लो चाहे कर तू वादा भरोसा तोहरा पे दादा हमें करब न ज्यादा लाख क्रिया तू खा लो चाहे कर तू वादा कहलू कि राखब तोहके अपना दिल में बसा के दिहलू तू हमके फंसा 100 नंबर बोला के झूठे कहिला हमके कोही क्रिया होखा के। मिक्स्ड बाय डीजे संदीप राजनीति दूसरा मोबाइल नंबर है 8052906593। संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। निक लागे न खाना सोची के अफसाना दिल के दुश्मन तू भइलू हो गइलू बेगाना निक लागे न खाना सोची के अफसाना दिल के दुश्मन तू भइलू हो गइलू बेगाना काहे कइलू ऐसे तू सनहिया के साथे दिहलू तू हमके फंसा 100 नंबर बोला के दिहलू तू हमके फंसा 100 नंबर बोला के कहलू कि आजा राजा चुमा दे हम लुटा के दिहलू तू हमके फंसा 100 नंबर बोला के झूठे हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें। डीजे संदीप राजनीति।